न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। कवर्धा विधानसभा क्षेत्र के विकासखंड सहसपुर लोहारा अंतर्गत ग्राम सिंघनपुरी जंगल के सरपंच समेत गांव के सात लोगन कांग्रेस पार्टी के सदस्यता करिस ग्रहण। कैबिनेट मंत्री मोहम्मद अकबर ह गमछा पहिना के कांग्रेस म कराइस प्रवेश। दंतेवाड़ा इको रेलवे मंडल अंतर्गत केके रेल लाइन म मालगाड़ी के छह वैगन होइस डीरेल। किरंदुल विशाखापट्टनम नाइट अउ पैसेंजर ट्रेन करे गइस रद्द। दल के साथ मौका म पहुंचिस डीआरएम। फिलहाल डीरेल होए के कारण हे अज्ञात। भिलाई हथखोज इंडस्ट्रियल एरिया म बाइक सवार भाई बहिनी ल अपन चपेट म लिहिस तेज रफ्तार ट्रक। हादसा म बीएससी फाइनल ईयर के छात्रा के मौका म ही होइस मौत, त उहें छोटे भाई अस्पताल ले जावत बेरा तोड़िस दम। भिलाई म बकरा अउ शराब पार्टी के दौरान पुलिसकर्मी म जम के होइस मारपीट। एएसआई गुप्तेश्वर यादव के ऊपर करे गइस जानलेवा हमला। दुर्ग एसपी ह आरोपी हेड कांस्टेबल यशवंत ठाकुर ल करिस सस्पेंड। दंतेवाड़ा किरंदुल के शॉपिंग सेंटर के कॉफी हाउस म आगी लगे ले मचिस अफरा तफरी। कड़ा मशक्कत कर आगी म पाए गइस काबू। त कांकेर म मोटरसाइकिल गैरेज म आगी लगे ले लाखों के सामान जल के होइस राख। राजधानी म धरसींवा के मोहदा तरपोंगी स्थित वीरांश पेपर मिल म काम के दौरान भूसा म दबे ले श्रमिक के होइस दर्दनाक मौत। आक्रोशित ग्रामीण रेवाराम साहू के मौत म मुआवजा दिलाए के मांग ल लेके देर रात करिन हंगामा। कोंडागांव फरसगांव थाना क्षेत्र म लिव इन पार्टनर के न्यूड फोटो सोशल मीडिया म वायरल करइया आरोपी विशाल चौहान ल करे गइस गिरफ्तार। युवक ह दोस्ती कर लगातार 2 महीना तक युवती ले करिस दुष्कर्म। रायगढ़ के घरघोड़ा म तेज रफ्तार बस के पुल ले टकराए ले 26 लोगन होइस घायल, जेमा दू के हालत हे गंभीर। घायल मन ल अस्पताल म कराए गइस भर्ती, उहें पांच यात्री ल रायगढ़ करे गइस रेफर। लू के चपेट म हे छत्तीसगढ़, अधिकांश जगह म 45 डिग्री के आसपास हे पारा। दर्जन भर जिला बर जारी करे गइस येलो अलर्ट। आज भी तापमान सामान्य ले 6-7 डिग्री जादा रहे के हे संभावना। कई जिला म बारिश के हे आसार। कोरबा म एक युवक ह शादी के झांसा दे के 7 साल तक करत रहिस रेप। एखर बाद दरिंदा ह अपन प्रेमिका ल ओखर घर छोड़ के होइस फरार। हालांकि शिकायत के बाद पुलिस ह हैवान आशिक भोले श्याम श्रीवास ल कर लिए गिरफ्तार। कवर्धा तरेगांव जंगल थाना अंतर्गत रबदा गांव म सनकी पति ह अपन पत्नी के लाठी ले पीट पीट के करिस हत्या। तंबाकू नइ देहे म सनकी पति ह डंडा ले पीट पीट के उतारिस मौत के घाट। मामला म पुलिस ह आरोपी पति ल कर लिए गिरफ्तार। मुंगेली म पदस्थ डीएफओ शमा फारूकी ऊपर रेंजर फेकूराम लास्कर ह लगाइस गंभीर आरोप। अधिकारी ह चिकन, बकरा, किराना सामान मंगा के नइ देवत हे 1 लाख रुपया, मांगे म गाली गलौज कर देथे धमकी। एखर अलावा मालिश करवा के पइसा देहे ले करत इनकार। रेंजर ह पुलिस अउ कलेक्टर ले करिस मामला के शिकायत। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भीषण गर्मी अउ बारिश म होवत देरी ल लेके अधिकारी मन ल तैयारी के दिहिस निर्देश। लू अउ गर्मी ले बचाव के आवश्यक व्यवस्था के साथ अस्पताल अउ नगरीय निकाय मन ल आवश्यक कदम उठाए के दिहिस निर्देश। साथ ही मुख्यमंत्री कहिस, किसान मन ल बारिश म देरी ले झन होए पावय नुकसान। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।